चल यार, घर तरफ चलना चाहिए। का माहौल हे, मस्त जाहूँ घर में, खाना पीना खाहूँ और आराम करहूँ। अरे चल, घर तो जातेच हों। ए, ये बेवड़ा साले ल फेर भेंट रे, का बताऊं मैं, हाँ। No, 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 no. चल, घर चलना चाहिए। अबे कस बे अंधरा, साला रस्ता तोर बाप के रे, देख के चले नहीं आय का बेटा? अरे मैं तो एके जगह हूँ, तैं देख के चल पहली। अबे पहली बता ना। झपाइस कोन हे रे? तैं झपाए, तैं पियस के मैं पिए हूँ। अबे बे आदमी पिए रहिथे ना, हाँ। कतनो दरबार रहे, घर भर ला नहीं भूला। ए चुप। ये तय है, ज्यादा मोर कना बहस झन करते, बतात हूँ। हैं? बहस झन करते मोर कना, कोन झपाइस हे? सबसे पहली तें झपा हस बेटा। अरे मैं तो तीर में खड़े हूँ। हैं? मैं तीर में खड़े हूँ, तैं झपास के मैं झपा हूँ। अबे तें झपास बे। तैं झपा हस। अबे ए, मोर से मोर कना ज्यादा बात झन कर बे। काय कर लेबे तें? मोला मारिस। ये दादा, ये दाई, ये दाई, ये दादा, ये दादा, ये दादा, ये दाई, साले, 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 निकाल। बेटा। ये दादा, ये निपट उपट जाही, साले मोर बदनामी हो जाही। चल रे दादा, भाग रे, कोनो तो नहीं देखत हे। भागन दे दादा, मर कट जाही त साले। आय, मोर तो साले नशा फट गे। आय, चल घर में जाके चुपचाप लुकान दे, बस्ती तरफ तो कोई नहीं देखत ना। हाँ, चल तो जान दे, भागन दे रे। ये साले गाय ह मोर कति गंवा गे हे। एती एती पारा बस्ती सब जगह खोज के आ गया हूँ। साले गाय ह मोर कति हे, रहा तो खार डहन देख के आथों। चल तो। ए साले कहाँ कहाँ एकर दर्शन पा गे हूँ बेवड़ा के रे। आज पूरा दिने खराब हो जाही साले, तभो ले छोड़ों नहीं, आज तो एला ना सिखाहूँ कुछ बात ला, हाव। चल। अरे, कइसे पसीना पसीना हो, थर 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 करत हस, यहाँ कहाँ पे? वो कुछ नहीं, वो हल्का से पी परे हूँ भैया। हाँ, मैं कहत रहे हूँ, हाँ। मोर यहाँ के टूरा मन ह, हाँ, हाँ। स्कूल जात हे। हाँ, हाँ। त तुम्हर यहाँ के लइका मन ह कइसे? अरे, तोर लइका ल ते स्कूल भेजत हस नहीं, त मोर लइका ल पूछने वाला ते कोन होथस? अरे, महूँ एक ठो बच्चा के बाप हों गा, लइका के बात करत हों, स्कूल भेजे नहीं। कोन हा? हाँ, ते हा। तोर लइका ल भेजत हस? हाँ, मोर टूरा टूरा हे, तभे भेजत हों। एक बेटा, टूरा टूरा हे कहिके ना ते भाव खात हस, अउ मैं टूरी, मोर टूरी टूरी हे कहिके नहीं, ते मोर हंसी उड़ात हस। अरे। त मैं अपन लइका ल स्कूल भेजों चाहे मत भेजों, तोला का करना हे बे? अरे, कइसे तम के बात करत? अरे, मैं पढ़ाओं चाहे मत पढ़ाओं, तोला का करना हे? अरे, कइसे तमकथस ते? काबर नहीं तमकहूँ? साले, का सोचेस ते मोला? नहीं, ते का कर लेबे? ते का कर लेबे? ते का, देख, देख, मारू, देख। मारू थपड़ा, चिरा जही तोर कपड़ा। चल, भाग, भाग, भाग। तोर असन बेवड़ा के मुंह नहीं लगों मैं। भाग, चल। भाग, भाग। हाँ? ए साले, ए, दू कौड़ी के आदमी, बड़ा टूरा हो गे, भाव होथे। ए साले सब डौकी के निसानी हे साले। हाँ? टूरी, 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 टूरी पैदा होथे। एकरे कारण साले पारा बस्ती में मोला जन जन के ठोकर खाय लगथे। आज तो तोला साले छोड़ों भर नहीं रे डौकी, तोर अइसे की। हैं? अरे एती आ रे, डौकी एती आ। काय? काय? तोला का परेशानी? ये कहाँ मसान उसान घाट से ला लान रहेस का सूट बूट ला? हाँ, भाई मत गोठिया कर जी। अबे यहाँ का तो ड्रेस हे रे? काहे ड्रेस हे? का ड्रेस हे? यहाँ उल्टा सीधा यहाँ दे झिलमिल झिलमिल करत हे, हैं? तोला कहीं लगथे? अबे ए डौकी, ते मोर से भाव भर मत खा। साले नहीं तो तोर कारण ना आज गांव बस्ती में मोर जन जन के ठोकर खाय ल मिलत हे, हाँ? तोला कोन ठोकर देवत हे भारी? आय? आज ते हम तोला कोन देथे? पूरा बस्ती के मन मोर ठोकर देत रे। बस्ती के मन समझ गे? ठोकर देथे? काबर ठोकर देथे? काबर देथे तेला बता। मैं तोला बोले रहे हूँ टूरा पैदा करबे कहिके, ते टूरी काबर पैदा करेस बे? भाई तो मोरे ऊपर में रहिसे, भगवान ला जेन चाहिए रहिसे, तेला दिसे वरदान में, एला कहिके हम कहेन भगवान जेन देबे छप्पर फाड़ के ते दे दिस, टूरी ऊपर टूरी। सब तोर खेल बे, तोर खेल बे। खेले तो डौकी नहीं तो। अब हमरे ऊपर रहिसे, तो रहम करम कुछु नहीं रहिसे। कहाँ, कहाँ? ये लाके। टूरी मन कहाँ हे? टूरी मन कहाँ हे? एक झन स्कूल गे हे, एक झन किंजरा अबे, ए, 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 मोर दिमाग खराब मत कर। कोई लइका लोग, टूरी मन कोई स्कूल नहीं जा, सब घर में रही। मैं लड़ झगड़ के कइसनो करके एक झन ला तो स्कूल भेज बता। अरे पगली, अबे, ये टूरी मन ला पढ़ाए से कोई फायदा नहीं है, कोई फायदा नहीं। फायदा नहीं, तेला बता मोला। अरे पगली, ये टूरी मन घर में चौका बर्तन करही, गोबर बर जाही, है ना? हाड़ी पानी ल धोही मांजही, घर बूता काम सब करही, नहीं भेजना है। आजकल टूरी मन ला पढ़ा लिखा काय करबो रे? ये गोबर खइता मन ह का महान आदमी बन जाही का? एक बात बतावा। हाँ। मोर दाई मन मोला पढ़ाइच। हाँ। आज मैं का चूल्हा चौका नहीं करा तुंहर? हाँ। तुंहर गुलामी नहीं करा, खाना पीना तुमला टाइम से नहीं दव का? उही बूता ला तो ओहू करही। त ओहू पढ़ लिही लिख लिही त ओ काम न करबे करही देवता। पढ़ लिख के आगे बढ़ही, मोर लइका ह नाम ल कमाही, हमर नाम ल उजागर करही, स्कूल जाही त। अरे नहीं, नहीं, मोला पढ़ाना च लिखाना नहीं है, बता काबर नहीं पढ़ास तेला बता, काबर नहीं पढ़ास तेला बता। अउ तो अब भेजा चला पढ़ी। साले नहीं तो मोर से भाव खाता। तोर मुंह मार के लगा, मारत काबर हस तेला बता मोला, काबर मारत हस? मैं काबर मारत हूँ? तो तब जब मैं खाली मार, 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 काबर मारत तेला बता मोला। बता। हाँ, बता। जब ते डिलीवरी पीरियड में हॉस्पिटल में भर्ती हो रहे, त 2 एकड़ खेत ल बिगाड़े हो। बिगाड़े नहीं बिगाड़े? हाँ, बिगाड़े। वहां से आए। हाँ। फिर एक झन साहूकार से 50,000 रुपया कर्जा ले हो। वो कर्जा वाले दौड़ दौड़ के आथे, इति खेत ह बेचा गे, आय, मोर कतना नुकसान होत हे, त तेला मैं जानहूँ। शिक्षा म का अंतर बता, का लेना देना? कर्जा अलग हे देवता, ते कमाबे त छूटबे, अउ वो लइका मन के भविष्य ल काबर खराब करत, तेला मोला बता भगवान। नहीं पढ़ाना, नहीं पढ़ाना है कि की देना, ते जाता ते नहीं जाता। ये नहीं मारो, साले, मारो। ये खत्म कर। नहीं लागू मैं। नहीं तो। भैया, पेपर हे गा। आई, पेपर देके गए का? पढ़ लेथों, तहन बाहर हूँ। काय छपे नहीं, पढ़ लेथों का। बैठ जाता हूँ। रायपुर के रेलवे स्टेशन के पास मर्डर। अरे दादा, रोज के रोज होवत हे, आए दिन नवा नवा घटना गा। यहाँ काय दई, एक्सीडेंट मा कुछ कुछ आ गे दादा रे। रोगहा मन दारू पी पी के चलात रथे गाड़ी घोड़ा ल, तेमा दिखाई नहीं दे। अरे, एक ठन नवा खबर छपे मस्त। बड़ भाग्यशाली हो दाई ददा मन, जेखर ए औलाद हे। एहर गर्व के बात हे कि एहर कतका बड़े पोस्ट ला पाइस। खुशी के बात। ये काय बे? साले घर के रंधई गढ़ई बूता ल सब काम ला छोड़ के सबेरे उठ के ते हम पेपर पढ़त हस ते हैं। हाँ। हाँ? ये काय सबेरे उठ के काम बूता ल छोड़ के ते पेपर पढ़त हस? तोर दिमाग नाम के चीज नहीं है। काय कहत हस? देख, हमर गरीब परिवार से हाँ। एक महिला जो कि आज पूरा हमर भारत म हाँ। राष्ट्रपति के पद ल पाए हे। त वो काय करथे वो? राष्ट्रपति। हाँ। बुरा मत मानबे त बता, हाँ। हाँ, बता ना, बता ना। पूरा भारत के मुखिया हे वो। ऐसे का? अगर कोनो ला उठ कही त उठी, बैठ कही त बैठी, हर चीज ओकर हिसाब से चली। वहू ककरो घर के बेटी हे। सही बात बोले, हैं? सही बात बोले। त का चाहत हस तेहा कि लड़की ला स्कूल भेजना हे कि नहीं? नहीं, नहीं, आज के बाद ना, आज के बाद किथस, मैं काली जुआर ओला भर्ती करके आ जाथों, मोर आँखी खुलिस हे। आज के बाद ना लड़की मन ह जतेक पढ़ही, ओतना मैं ह पढ़ाए बर सक्षम हों। भेजबे ना? हाँ, पक्का भेजूंगी। बेटी पढ़ाओ, हाँ। बेटी बचाओ, हाँ। और बेटी ला आगे बढ़ाओ। बढ़ाओ। ठीक है। का बढ़िया बात बोलेस ओ मोर रानी। ले ठीक है भाई, आ तो बेटी, आ तो, आ तो। सुनो ना बेटी, आज के बाद ना मैं तुमन ला स्कूल में पढ़ाहूँ, जहाँ तक पढ़हू बेटा, वहाँ तक के पढ़हू, आय आगे चल के ये देश के, आय हमर भारत देश के नाम ला ऊंचा करहू बेटी। आज के बाद तुमन कल से डेली बढ़िया स्कूल पढ़े लिखे जाहू, आय। जाहू ना स्कूल? जाबे नहीं गोरिया, यही किथे हमर परिवार।